ए सुन मंगला जाई नहीं के आसिलो कौन ए जो कुला आ थाली हां सागे सुनो देख सरच बाड़ी ने समस्त पिटा पिटी करते एपटे आजेन ए लो आजा मंगला ले तो आ पीठ तक पिटला मेरा पिटला लोगो मा बाटा मोनो इच्छा बाटा हो नहीं बाटा लोगो मा मोनो की बाटा पिटी कॉपी जो नीरा ऊपर ऊपर हो आओ जोर हो नहीं लोगो मा आओ हो हेला हो जोर हां पछबड़